मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। केहू न मानी जबे घरवा के रानी प्यार कइले बानी बतावा तानी निकले के भीड़ में भागी के शादी कइल जाई मंदिर में भागी के शादी कइले जाई मंदिर में भागी के शादी कइले जाई मंदिर में भागी के शादी कइल जाई मंदिर में केहू न मानी जबे घरवा के रानी प्यार कइले बानी बता देते बानी निकले के भीड़ में भागी के शादी कइल जाई मंदिर में भागी के शादी कइले जाई मंदिर में भागी के शादी कइल जाई मंदिर में भागी के शादी कइल जाई मंदिर में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। भागी के शादी कइल जाई मंदिर में कइल जाई भागी के शादी कइल जाई राती के राय पके बहर के भोरा में आवे के घरे लइका होते हो कोरा में राती के राय पके बहर के भोरा में आवे के घरे लइका होते हो कोरा में पुलिस थाना ना रही नुपीर में जइबू लिखाई तू हमरा तकदीर में निकले के भीड़ में भागी के शादी कइल जाई मंदिर में भागी के शादी कइल जाई मंदिर में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। भागी के शादी कइल जाई मंदिर में कइल जाई भागी के शादी कइल जाई चुप रह राहुल राजा धानी न छोड़ी देवेंद्र दिमागी से दोस्ती ली जोड़ी चुप रह राहुल राजा धानी न छोड़ी देवेंद्र दिमागी से दोस्ती ली जोड़ी हमारे बारू नैन तो राखो ना नीर में ई सब काम जानू होला तनी भीड़ में निकल के भीड़ में भागी के शादी कइल जाई मंदिर में भागी के शादी कइल जाई मंदिर में। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर।